शाह जे रिसाले में खुश आमदीद। सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। तमामु दोस्तनि खे अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। थड़की पसी थोक तिरकी तकबर में पई, अचियो अचियो अगली चई लैला खे लोक, अंदर उभालन सी साड़े कयाऊं सोक, बाला पिण जो बोक वियो वेचारी विसरी। हुए न घणो होशियार कल्ब हुई कांध जी, तो भायो मोचारी थियां गिची पाए हार, कांध कूड़ी जो न वणे सई भतिन सिंगार, वहम लही वेंझार दिलियों परखे दासड़ो। वडेरी हुयास मेड़ो मूंखे सरतियन, हथ छुण हार जे कड़े कांध थियास, ढोली ढलियास आयम डन डहाग जो। वडेरी हुयास चनेसर जे राज में, धलियन दमामन री थी पपलन पुछियास, ढोली ढलियास थियस डहागण ॾेह में। वडेरी हुयास चनेसर जे राज में, दाई बाई दरबारन पर में थी पयास, दोहलिन दमामन नफरियन थी विच में वाहरियास, हुयस दादली दोसन जी खणी हल्की हार कयास, तन्हा पोइ थियास कांयारी कांध जी। हुयस हंधोरन में पयम कान पड़ोड़, मिणई संदी मामरी कोझी वधियस कोड़, साम्हा थियम सूर वियो वलटी वल्हो। लैला जिम लिखियाई चई चनेसर साण, वरसी वढ़ियो अथई मोढ़ी मठ पाण, भोरी कीअ भाण ते आए ॾहन ॾहाक जो। लैला पूरी न पई चई चनेसर साण, तोजे भायो पंहिंजो सो रेसाणो राजाण, पाणा धार परियाण कांध कंहिंजो न वणे। चई चनेसर जाम सी लैला तो में लिखाओ, दोस तुंहिंजो दासड़ो खांध वॾियाई खाओ, त ढोलो ढक संध्याओ ऐबन खे आॾो पई। चई चनेसर जाम सी लैला तो में लिखाओ, ये कांध कंहिंजो न थिए न का मूं न तूं, रोंदियूं ॾिठियूं मूं उन दर मथे दादलियूं। लैला हीला छॾ जे तूं सोभी सखीं, पाए पांध गिची में पाण ग़रीबी गॾु, हॾ न चवंदो लॾ जे कारूं आणी कांध।